आज भाई राम राम, राम राम। ओ भाई, भाई, राम राम, राम राम। ठीक हो? बस बढ़िया सर। ठीक है। आओ। भैया, वो है, लाडू पा लाओ, भाई बनाई था। लाडू टेस्ट। साहब, मिठाई मिठाई कोनी खातो। ए तो पता है, ये तो हजड़ा लाडू है। ना, ना साहब, मिठाई कोनी खातो। मिठाई खातो थारे का वे? शुगर को वे रे। सवाल ही पैदा नहीं वे। आ दवा बणा वास्ते छे, थोड़ा शुगर वेवा दियो नहीं मैं। का बात करो? जब मैं शुगर वे के? हाँ। आ दवा ले। 101%। शुगर मटे ब्रो? सपा जड़ दी। जड़ दी मटे ब्रो? हाँ, खाली शुगर हो, आदमी नहीं। हाँ, जाओ, हाँ। 101% गारंटी हाथे को रियो, अगर एक महीना रे में थोने रिजल्ट नहीं मिले, तो आटू ऑनलाइन डायरेक्ट मैं पिया कराइयो, थोरे आवा री जरूरत भी नहीं है। ना रे, मैं तो घणी दवा हवा लीधी, कोई फर्क नहीं पड़तो, शुगर वुगर में काम है तो। तो लीधी एड़ी पड़ी, लीधी भाई कासी कोसी। आ हाथ री दवा बनायोड़ी है। अच्छा। देसी दवा, ठीक है, और आयुर्वेदिक फुल गारंटी हाथे थान को रियो है। 101% अगर ठीक नहीं है तो पिया पासा एक महीना रे में। का बात करो? तो मिठाई मिठाई खातो नहीं, वो तो डरो, शुगर। यूं? हाँ। तो हमें डरवा जरूरत नहीं, थे सा पी सको हो, मिठाई खा सको हो, शुगर फुगर सब फ्री हुई जाई। हाँ, मोटा लाइन से पहुंचा करो, पर जड़ा बीजा मंगावणी हो तो काम करनो पड़े उन वास्ते। व्हाट्सएप नंबर दीधोड़ा है। हाँ। अण माथे हाय करन मेलो, पछे डायरेक्ट लैब री है कि तो चेकअप कराओ, वनी रिपोर्ट मेलो। अने बाद में ते पाछी लैब में जाए, पाछी रिपोर्ट कढावी, जैसा आज आज फर्क नहीं दे, तो पिया पासा। बाद में ऑफिस में नहीं लेवा आवे के वो? ऑनलाइन। अच्छा, ऑनलाइन भी है? आओ, पथरी री दवा है, गोड़ों री दवा है, कमर री दवा है, हर चीज थाना, मतलब आयुर्वेदिक थाना मली है। तो टेंशन क्यों लियो? अब मैं तो दवा लीधी री, हमें थे फटाफट आओ ऑफिस माथे दवा लेवा आओ, ने ऑफिस माथे आवे हो तो ऑनलाइन मंगावे को। आप कटे भी बैठा हो इंडिया में, कटे किया कोने में बैठा हो या फिर आउट ऑफ इंडिया बैठा हो तो भी आप दवा मंगा सको। और 101% रिजल्ट है। अगर रिजल्ट नहीं मिले आपने तो आपरा रुपया पासा मिलेला, फुल गारंटी हाथे।